कराची प्रेस क्लब वारो गुज़िरियल 12 कलाकनि खां एहतजाज कंदड़ सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि मां आयल सरकारी मुलाज़िमनि पारां सुभाणे सुबुह जो 11 वॻे ताईं एहतजाज मुलतवी कयो वियो आहे। असां सां गॾु मौजूदु आहे ही जेके सिंध सरकार जा जेके सरकारी मुलाज़िम आहिनि उन्हनि जो जेको इतिहाद जोड़ियल आहे, गॾियल अलायंस आहे, उन जो सरबराह आहे हाजी अशरफ ख़ासकेली। हाजी साहिब इहो ॿुधाइजो त अॼु जेके तव्हांजा गिरफ़्तार थियल साथी आहिनि उहे आज़ादु थिया ऐं तव्हां एहतजाज जेको मुलतवी कयो केसि ताईं कयो आहे? तक़रीबन 300 असांजा दोस्त गिरफ़्तार आहे मुख़्तलिफ़ थाणनि ते। पोइ असां हिननि खे अल्टीमेटम ॾिनो कलाक जे अंदरि वापसि कयो। DIG SP आया, उहे असांजा माण्हू छॾिया अथनि, असांजूं गाॾियूं वयूं आहिनि खणण। मूं सां ॻाल्हि बि उन्हनि जी थी वई आहे, हुनजो सामान मोबाइलूं सभु उहे बि वापसि मिली वियूं आहिनि। ऐं हीअ प्रोटेस्ट असां पहिरियां ई चई चुका आहियूं त हिकु ॾींहं जो कोन्हे। हे जेका बेहस गवर्नमेंट आहे न, कूड़ो नारो हणंदड़ जमहूरी हुकूमत, उन्हनि सां जेतिरो वक़्तु लिंगरान जहिड़ो थियो कंदासीं, जेसिताईं मसइला हल न थींदा, जेसिताईं पघार न वधाईंदा, जेसिताईं DRA न ॾींदा। सुबुह 11 बजे ताईं असां पंहिंजो ही मुलतवी कयो आहे। 11 बजे असां प्रेस क्लब हंगर स्ट्राइक ते वेहंदासीं। ऐं वरी मुहर्रम जा हिकु ॾींहं आहिनि, उहो सुभाणे प्रेस कॉन्फ्रेंस थींदी हिते फर्दर शेड्यूल। ऐं इंशाल्लाह इहा जंग जारी रहंदी मसइले हल थियण ताईं इंशाल्लाह। ऐं थ्रू मीडिया जे मां अञा बि चवां थो पार्टी जे चेयरमैन खे, चीफ मिनिस्टर सिंध खे, चीफ मिनिस्टर सिंध जेको हीअ जो अमल करायो आहे उन जो कंडेम था कयूं। उहो मज़मत जोॻो अमल आहे। ही मुख़्तलिफ़ डिपार्टमेंट जा, रुॻो एजुकेशन कोन्हे को, हिन में इरीगेशन बीठी आहे, लोकल गवर्नमेंट बीठी आहे, रेवेन्यू बीठी आहे, एपका जा तमामु तर यूनिट्स जेके मुख़्तलिफ़ डिपार्टमेंट जा उहे सभु मौजूदु आहिनि, हेल्थ जा माण्हू मौजूदु आहिनि। उन जे करे जेसि ताईं मसइले जो हल, गिरफ़्तारियूं मसइले जो हल शेलिंग कोन्हे, मसइले जो हल आहे मुतालबा मञे नोटिफिकेशन ॾियनि। उहो अॼु न थियो सुभाणे थींदो, सुभाणे न थियो त मुहर्रम जा 3 ॾींहं छॾे वरी प्रेस क्लब जो ही ग्राउंड सजंदो ऐं असांजो वरी प्रोटेस्ट जारी रहंदो। ही एहतजाज जो की हिकिड़े ॾींहं जो कोन हो जो तव्हां सम्झो था त गिरफ़्तारियूं करे लाठी चार्ज करे भॼाए छॾींदो। ही लिंगराने स्ट्रगल हलंदी, जंग जारी रहंदी जेसिताईं सिंध गवर्नमेंट इहे मसइला हल न कंदी। उन करे माण्हू वापसि ईंदा। फर्दर शेड्यूल जेको आहे उहो असांजी हिते प्रेस क्लब जे ॿाहिरां हंगर स्ट्राइक जो बि ऑप्शन असां वटि मौजूदु आहे। माण्हुनि अचण खां पोइ कुझु सीनियर लीडर उते आहिनि, उन्हनि जी सलाह खां पोइ बि थी सघे थो अञा को ॿियो ऑप्शन बि हुजे। उन जे करे फ़िलहालु DIG ऐं SP वापसि विया आहिनि। ऐं जेको मुलाज़िमनि जे इतिहाद जो जेको सरबराह आहे हाजी अशरफ ख़ासकेली, उनजो चवणु आहे त सुभाणे सुबुह जो 11 वॻे ताईं हिननि एहतजाज मुलतवी कयो आहे। सुभाणे 11 वॻे ताईं हिननि जा जेके अॻुवान आहिनि उहे कराची प्रेस क्लब वारो अची हंगर स्ट्राइक ते वेंदा। उन खां पोइ ही फर्दर प्रेस क्लब ज़रिए अनाउंस कंदा त जेको एहतजाजी तहरीक आहे इहो कॾहिं खां ऐं कीअं जारी रहंदी। त हिन वक़्तु ताईं हिननि जो चवणु आहे जेके गिरफ़्तार थियल साथी आहिनि उहे आज़ादु थिया आहिनि। तव्हांखे हिकु भेरो ॿीहर ॿुधायूं त गुज़िरियल 12 कलाकनि खां कराची प्रेस क्लब वारो सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि मां आयल सरकारी मुलाज़िम जेके ग्रेड 1 खां वठी 20 ग्रेड ताईं जा प्रोफेसर्स, उस्ताद, उहे पिण हिन में शामिल हुया। उहे सरापा एहतजाज बणियल रहिया। हुननि जो मुतालबो इहो हुयो त उन्हनि खे DRA अलाउंस जेको ॾिनो वञे, इन खां अलावा संदनि जेके पघारूं आहिनि उहे 50% वधायूं वञनि, ग्रुप इंश्योरेंस ॾिनो वञे। इहे मुतालबा हुया। इहे मुतालबा खणी जॾहिं सिंध हुकूमत सां ॻाल्हियूं कयूं त उहे ॻाल्हियूं सिंध हुकूमत न मञियूं ऐं उहे ॻाल्हियूं नाकाम थियूं। उन्हनि खां पोइ हीउ पुरमन तरीक़े सां CM हाउस ॾांहुं वञणु पिए चाहियो हिननि, पर हिननि ते लाठी चार्ज थी, तशदुद थियो, वाटर कैनन जो इस्तेमालु थियो, आंसू आणींदड़ गैस जो इस्तेमालु थियो। न रुॻो हिकु भेरो थियो पर ॿीहर हिननि ते कराची प्रेस क्लब जे वारो एहतजाज थियो दौरान वरी हिननि ते आंसू आणींदड़ गैस जो इस्तेमालु कयो वियो। उन खां पोइ बि हीउ मुलाज़िम राति जो 11 वॻे ताईं सरापा एहतजाज बणियल रहिया। हिन वक़्तु हिननि जा जेके गिरफ़्तार थियल साथी आहिनि उन्हनि खे आज़ादु कयो वियो आहे। उनखां पोइ हिननि बाज़ाब्ता तौर ते जेको एहतजाज आहे उन्हनि खे 12 कलाकनि जे लाइ यानी सुभाणे सुबुह जो 11 वॻे ताईं मुलतवी करण जो ऐलान कयो आहे। सुभाणे ही ॿीहर एहतजाज कंदा। जी।